Please subscribe now. The Music World presents Music by Stephen. Presented by The Music World. काहे चल गइलू चुप कैसे, काहे चल गइलू चुप कैसे दोसर सहरिया में। आब तोहके घुमाइब रानी खरी के बजरिया में। आब तोहके घुमाइब रानी नागर टोल बहरिया में। काहे चली गइलू चुप कैसे, काहे चली गइलू चुप कैसे दोसर सहरिया में। आब तोहके घुमाइब रानी खरी के बजरिया में। आब तोहके घुमाइब रानी खरी के बजरिया में। Music by Stephen. छोरे के हमके गोरी गैल कौनी ताव में। भ गइल सोर सगरो गैल कौनी गाँव में। छोरे के हमके गोरी गैल कौनी ताव में। भ गइल सोर सगरो गैल कौनी गाँव में। कौनी कारण रहेलू गोरी, कौनी कारण रहेलू गोरी जाके खगरिया में। आब तोहके घुमाइब रानी खड़ी के बजरिया में। आब तोहके घुमाइब रानी नागर टोल बहरिया में। नागर टोला के लइका बड़ा मन भावन। जेकर गाना से लागे गाँव घर सुहावन। नागर टोला के लइका बड़ा मन भावन। जेकर गाना से लागे गाँव घर सुहावन। काहे टुअर नियर फिरत बारू, काहे टुअर नियर घूमत बारू दोसर नगरिया में। आब तोहके घुमाइब रानी खरी के बजरिया में। आब तोहके घुमाइब रानी खरी के बजरिया में। प्यार के हमरा से चली गइलू दूर हो। कौनी लफंगा संगे भैलू मजबूर हो। प्यार के
चली गईलू दूर हो कौनी लफंगा संगे भैलू मजबूर हो गाना गाबो सिकंदर संगे गाना गाबो सिकंदर संग इस स्टूडियो नौगछिया में अब तो के घुमाई बरानी खड़ी के बजरिया में अब तो के घुमाई बरानी नागर टोल बहरिया में काहे चली गईलू चुपू कैसे काहे चली गईलू चुपू कैसे दोसर सहरिया में अब तो के घुमाई बरानी खड़ी के बजरिया में अब तो के घुमाई बरानी नागर टोल बहरिया में।